हिकिड़ी ॾाढी सुंदर घटना मां तव्हांखे ॿुधायां। भक्तमाल जी हिकिड़ा राजा हुया, उहे उन्हनि जे मंदिर, उन्हनि जे घर में ही राजमहल में ही ॾाढो सुंदर मंदिर हुयो। पुजारी जी पूजा कंदा हुया, पूजा करे प्रसाद खणी करे आया राजा वटि। त राजा ओॾीमहिल हिकिड़ो खेल पियो खेॾे, जीअं अॼु लूडो चवंदा आहिनि न उनखे, त पहिरियों छा चवंदा, चौपड़ है न, हा चौरस, छा चौपड़ चवंदा न पहिरियों, हा। तो खेॾी रहियो राजा, ओॾीमहिल ई पुजारी पहुची विया ऐं घंटी वॼाए चवण लॻा, हा भाई महाराज जी प्रसाद वठो। खेल में एॾो ध्यानु हुनजी मती कम न कई, जबकि ये गलती उहे न कंदा हुया अक्सर, पर अॼु खेल में एॾो ध्यानु हुयो कि सिद्धे हथ में खेल खेॾी रहिया हुया। पुजारी जी हेॾो आया, चयूं प्रसाद वठो, त उल्टो हथ प्रसाद खे लॻायूं, चयूं थी वियो भाई, वन वन, मां स्वीकार कयो, हाणे तूं ॿियनि खे बांट। ध्यानु बि न ॾिनो, ॾिठो बि न, हेॾा खेॾनि पिया ऐं हेॾा हुननि हथ स्पर्श कयो प्रसाद खे, चयूं वन भाई ॿियनि खे ॾे। पुजारी जी खे अपमान लॻो ॾाढो, ऐं इहो अपमान बि आहे। पुजारी ॾाढो नाराज थिया, कंहिंखे प्रसाद न ॾिनो। खेल ख़त्म थियो, जेॾीमहिल घर विया त पोइ उन्हनि खे अहसास थियो राजा खे कि मां ॾाढो वॾो अपराध कयो आहे, मां ग़लती कई आहे, हीअ ग़लती मूंखां न थियणी हुई, पर अॼु ग़लती थी वई आहे, प्रभु मूंखे माफ़ कजो। ॾाढो अफ़सोस थियो। ॿिया माण्हू बि चवण लॻा, हा राजा पुजारी ॾाढो नाराज पिया थियनि ऐं तव्हां हीअ ग़लती कई आहे, हाणे तो कॾहिं तव्हांखे प्रसाद न ॾींदा, तव्हांखे कॾहिं भगवान जो प्रसाद न मिलंदो। राजा खे रोअण अची वियो, छा कयां। हाणे उन्हनि सोचियो, भाई हिन हथ अपराध कयो आहे, हिन हथ ग़लती कई आहे, मां इहो हथ ई कटे छॾींदुमि। चओ हरे राम। उन्हनि निर्णय कयो, बस हिन हथ खां ग़लती थी आहे, अपराध ॾाढो वॾो आहे, भगवान जे प्रसाद जी ॾाढी महिमा आहे, मां अपमान करे छॾियो, हे हथ मां कटे छॾींदुमि। कीअं कटियां, छो जो पाण हिम्मत न थिए आहे कटण जी, ऐं सजा बि ॾियणी आहे। कीअं कयां, पंहिंजे मंत्री खे सॾु कयूं। मंत्री पुछियो, राजा कोई चिंता आहे, कोई तव्हांखे टेंशन आहे? मंत्री चयो, राजा चयो, हा मंत्री जी, मूंखे हिकिड़ी शइ जी चिंता आहे, ॾाढो परेशान आहियां कुझु ॾींहंनि खां। राजा पूरी ॻाल्हि न ॿुधाई। राजा चयो, मूंखे न, मां जेॾीमहिल राति जो सुम्हंदो आहियां त मुंहिंजे कमरे जे बगल में जेकी खिड़की आहे, उते हिकिड़ो प्रेत अची रोज वेहंदो आहे ऐं मूंखे ॾाढो परेशान कंदो आहे, ऐं रोज उन खिड़कीअ खां पंहिंजो हथ अंदर करे छॾींदो आहे ऐं मूंखे ॾाढो भयभीत कंदो आहे, ॾाढो परेशान कंदो आहे। मां ॾाढो परेशान आहियां, मां कीअं उन खां छुटकारो पायां? मुंहिंजो बस हले त मां हुनजो हथ कटे छॾां, राजा तो चए, पर मूंखे ॾाढो भउ थो थिए, मां कीअं कयां? मंत्री चयो, बस एतिरी सी ॻाल्हि राजा, तव्हां चिंता न कयो, अॼु राति तव्हांजे कमरे में मां सुम्हंदुमि, तव्हां ॿिए कमरे में सुम्हजो। जीअं ई उहो प्रेत ईंदो, हथ अंदर कंदो, मां हुनजो हथ कटे छॾींदुमि। तव्हां चिंता न कयो, तव्हां मुंहिंजे हूंदे तव्हांखे चिंता करण जी ज़रूरत ई न आहे। राजा चयो, इहो बराबरि आहे, इहो बढ़िया आहे। कोई प्रेत त ईंदो न हुयो। मंत्री सुम्हियो राजा जे कमरे में, राजा ॿिए कमरे मां खिड़कीअ ते पहुतो ऐं उन ई आवाज कई, उन ई पंहिंजो हथ विधो, मंत्री उनजो हथ कटे छॾियो। पोइ राजा सुख पातो। राजा खे लॻो, हा इहो थोरो पश्चाताप ठीकु आहे, हिन हथ ग़लती कई, भगवान जो प्रसाद न वरितो, भगवान जी कृपा समझी न सघियो, हिन हथ खे त सजा मिलणी हुई, हथ कटजी वियो। मंत्री ॾिठो त हैरान थी वियो, राजा ही तव्हांजो हथ आहे? चयो, हा भाई तूं चिंता न कर, तोते कोई दोष न लॻंदो, तूं चिंता न कर, तूं बिल्कुलु वीचार न कर, ई सजा मूंखे मिलणी, तू कंहिंसां ॻाल्हि बि न कढजां ऐं तोते कोई आरोप बि न लॻाईंदो, तोते कोई इल्जाम, तोते कोई दोष बि न लॻंदो, तू बेफिक्र रह। मंत्री हैरान, सब हैरान थिया, राजा जो हथ कटजी वियो, एड़ो पश्चाताप। भगवान जगन्नाथ न रही सघिया। चओ हरे राम। कि एड़ो सुंदर, एड़ो ऊंचो भाव कि हिन पंहिंजो पाण खे कष्ट ॾिनो आहे। ॾिसो माण्हू कुछ भी करे, कोई भी पश्चाताप करे, पंहिंजो पाण खे कष्ट न ॾींदो आहे। चओ हरे राम। थोड़ो सो भी न, जे कम में असांखे थोड़ो भी कष्ट महसूस थींदो आहे, असां उहो कम छॾे छॾींदा आहियूं, न कंदा आहियूं। पर राजा पंहिंजो हथ कटाए छॾियो। भगवान जगन्नाथ न रही सघिया। पुजारी जी खे सपने में दर्शन ॾिनो भगवान।
चयो पुजारी जी ॾिसो भाई, मुंहिंजे भक्त जो भाव ॾिसो, उन राजा जो भाव ॾिसो, उन पंहिंजो हथ कटे छॾियो आहे। तव्हां तुरंत हिनमहिल उथो ऐं मुंहिंजो कुझु प्रसाद खणी वञी करे राजा खे ॾियो, उनखे खारायो। जल्दी वञो, जल्दी डुक पायो ऐं हुनजो जेको हथ कटियल आहे उहो हथ खणी अचिजो चङी तरह। मुंहिंजो जेको मंदिर आहे उते जेको बगीचो आहे उते बगीचे में लॻाए छॾिजो। जो आज्ञा प्रभु। पुजारी जी तुरंत उथिया, सुंदर प्रसाद तैयार कयूं थाल में भगवान जो ऐं राजा वटि पहुता। राजा खे चवण लॻा, अरे प्रभु सपने में दर्शन ॾिनो आहे, तव्हांखे प्रसाद ॾियण लाइ चयो अथऊं, प्रसाद वठो, जल्दी प्रसाद वठो। भगवान अहिड़ी कृपा कई, जीअं असां प्रसाद असांखे कोई ॾींदो आहे त हथ अॻिते कंदा आहियूं, है न, त हे हथ स्वाभाविक हुनजे हेठां अची वेंदो आहे, हिते या हिते, भई प्रसाद जो। राजा बि हथ वधायो, हे हथ त हुयो कोन, पर कोशिश कई, हथ त ईअं वेंदो ई आहे, कोशिश कई, हे हथ वधायो। भगवान हे हथ पंहिंजो पाण उन्हनि जो वधाइण शुरू कयो। भगवान जी कृपा अहिड़ी थी कि इहो हथ उहो ई वापसि अची वियो। चओ हरे राम। उन्हनि केवल हे हथ वधायो ऐं हीअं कयो कि मूंखे प्रसाद ॾियो प्रभु जो। भगवान हे हथ पूरो जो पूरो वापसि कयो। इहो चमत्कार पुजारियुनि ॾिठो ऐं हथ कटियल पियो आहे। राजा जार जार रोअण लॻा। पुजारी हैरान थिया, चयूं भगवान आज्ञा ॾिनी आहे, जेको तव्हांजो कटियल हथ आहे उहो भगवान जे बगीचे में लॻाइणो आहे। बगीचे में वञी लॻायूं। कुछ ई समय में उहो जिते हथ लॻायूं उते सुंदर वृक्ष थियो, वण पैदा थियो, ॾाढो सुंदर। उनमें ॾाढी सुंदर खुशबू ईंदी जेकी भगवान खे रोज प्रसन्न कंदी। उनमें जेके पुष्प थींदा, भगवान आज्ञा ॾिनी कि रोज उहे पुष्प मुंहिंजे चरणनि में अची चढ़ाइजो। चओ हरे राम। भगवान एॾो राजी थिया उन राजा ते। ठीकु आहे, ग़लती थी, पर एॾो पश्चाताप, एॾो भाव। चओ हरे राम। भगवान ॾाढो प्रसन्न थिया। राजा ते खूब भगवान कृपा कई, खूब भगवान भक्ति ॾिनी। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। निरंतर उन राजा भगवान खे पुकार कई, भगवान जो सहारो खयो, भगवान सां खूब प्रेम कयो। पोइ कॾहिं जीवन में उन ये गलती न कई, कॾहिं बि न। छो जो उन को सम्झी वरितो कि इहा कृपा कीअं विरलंदे थींदी आहे। उन्हनि खे भगवान जो प्रसाद मिली वञे। ऐं भगवान जो प्रसाद केवल इहो न थींदो आहे जेको भंडारा ठहंदा आहिनि, आख़िरी में प्रसाद मिलंदो आहे, इहो बि प्रसाद आहे, इहा बि उन्हनि जी कृपा आहे। पर इन खां वॾी कृपा आहे जेको असांखे संतनि जा, भक्तनि जा, भगवान जा चरित्र कथा मिले थी, कीर्तन मिले थो, इहो भगवान जो सभिनीनि खां वॾो प्रसाद आहे। चओ हरे राम। श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारे।